आ रही ले बलिया हिले छपरा हिलेला हो अरे छपरा हिलेला लच के तोहार कमरिया तो सारा जिला हिलेला हो सारा जिला हिलेला सारा जिला जब हाथों फेरी तो साला हेयर स्टाइल नंबर देख ली है? हाँ देख ले बनी। लौके झाँटना चश्मे चाहिए। हे साला देखनी है पूरा। लौके झाँटना चश्मे चाहिए। साला पूरा देख ले बनी हम नंबर। नंबर बतेबे? 99 और 96 को रहल और ही नहीं के पता। लौके सही में झाँटना चश्मे चाहिए। हे साला देखनी है या ना टाकला से पूछ लिए ना देख लिया। अच्छा तो लौकेला? हाँ लौकेला। का लौकेला? को ना मारो रहला सा 3 गो रहला। देहती साला टाकला देहती 4 गो नंबर रहला गाड़ी में। ए टकला हम देखनी है नंबर पूरा पूरा हम साला देखनी है नंबर। ते जान तर इसको गो नंबर होला। हाँ रे 4 गो नंबर वे होला ते तोरा लौकेला देखनी है। एगो तो अपने साला पाँव नहीं खे ओही में साला आन्हर आ हमरे तो दोस्त मिलल बड़ा सन। एगो आन्हरे त एगो लंगड़े त एगो टकले। देखो भगवान जी कैसन दिले बड़ा का करब बाकी से साला हम ही आन्हर बानी खुद। जा लड़ गनी रे बाप रे लागल बा चोट आई बा अरे बाप रे। कारे आनरा तोरा तो सही में नहीं खेलौ का। ए साला लौका त ना रे देखबे कहाँ तोरा लौका था गाछ में तो लड़ गली। ए साला ई गाछ गाछ बाबा जी के खूंटा लड़ गली। ए साला ना देखनी है। तोरा लौका था हैं लौका त रहला बोल का यार लड़ गनी है का। चल चल होने चल चल लांगड़ा लगे चल लंगड़े लगे। ए साला हमार लौका था घर लड़ गनी यार गाछ में। ई साला आन्हरा बानू बहुत एथी बा केनहू लड़त पे ए लांगड़ा तोनी काहे आपस में दोनों लड़ता रे सरे। ई साला आन्हरा बानू का कहल जाओ कब हई कब एने जाता कब ओने जाता लोग के खाली कहता। ए लांगड़ा तो चुपचाप रह। छोड़ा सा मत लड़ा सा अपना में। हई साला हई लांगड़ा ढेर बोलता। तोनी के दोनों आपस में काहे लड़ता रे चलो सा हेने। हाँ हई हट लांगड़ा ते होने रे लांगड़ा होने बा देहती साला आन्हरा के कोनो ढेकेल के कहता लांगड़ा। हट साला टकला हट ते रे हट टकला। रे उ लांगड़ा हो। अच्छा उ लांगड़ा रहा। हाँ। हाँ देहती साला ई आन्हरा इतना एथी भइल बा कि साला लंगर में टाकला में बुझाते नहीं कि कौन का ह। आई साला ई लोग के खाली कहत त कब एने जाता कब ओने जाता। जा तनी चल खाए चल हाँ चलल जाई बाकी रे दोस्त हमारे तो साला बुझेबे ना करला कब खाना खैनी कब उठ के चल गईनी। चल ना ते हम एक खाली खासम तो जान जिए के पतल चल गई। दूसरका वाली खासम तो जान जिए के पूड़ी या जलेबी मिल गई। ठीक बा दो। तीसरका वाली खासम तो खाए के चालू कर दिए। हाँ ठीक बा तब चले के। हाँ चले के अब चले के आराम से। हाँ आराम से। हाँ ऐसा ले जा देख यानरा के लोग तो नहीं के आराम से चला सा देख। यार चलेगा ये भर पेट खाई जी एकदम ठूस से खाई जी। बहुत दिन के बाद हम आइल बनी दावत पर। ठीक बा चलो सम बैठ सम लंगड़ा बैठ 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 सारे आस्ती एकदम आराम से बैठ के खाइए अटके ना। पानी पिए को हो तो पूछ लिए। ठीक बा पानी के गिलास जे रखल बाटे ये पतलो बाटे। ठीक बा और जोन घटी में से कहिए। ठीक नू ठीक बा दोस्त कहे ए साला लागता पतल तल। अरे साला लागता पतल मिल गई। अरे साला चलो चलो आज खाए के बा। ये लागत का पतलो गिर करे आज तो मजा आ जाए। अरे लागत का साला पूड़ियों गिर गई पर अरे आज तो मजा आ जाए एकदम। अरे बाप रे बाप आज भर पेट खाए में दादा यार बड़ा बढ़िया लागत है यार। कोनो बड़हन आदमी के हकाई बड़ बड़ा तरीका का। अरे ना रे सारे
मृत्यु के खाना भोज हो बाग साला खा चल कोनो बात नहीं कोनो खाई के बा खाए के बा अरे साला का हो गई ई लागत तक भौजर हो गई करिए अरे बरो भाग रे भाग अरे भाग रे मार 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 अरे बाप रे बाप पिछले लांगड़ा अंगड़ा के चक्कर में दे मार के बहुत मार खराब कर दल हमरा के दादा रे दादा। अरे सर यार काहे सर से पूरा खाना खराब करके खूंचते लाते मुँह के सब भाग गई रे खाते हुए भाग गई हैं सब साला खाना बर्बाद कर दिली साला इतना मरल सर हमरा के साला पूरा मार के देव फुला दिल सब चुटिया साला काय भगलिए खांसी एगो खांसी के 3 बजे खांस देनी 30 बजे से भाग गए तेहने तो खांसी लिए रहे हैं ते करे 3 लोग खांसी का खा दिले 30 बजे तुम का करिए ऐसे भाग गई मत बराबर गए मत मार रे दोस्त यार नहीं मत मार अरे बाप रे बाप चुतर फुरा अरे बाप रे बाप मत मार रे मत मार भैया भैया नहीं बचाओ वही टाकला साला करे हमरा के पिटवा दिलस। साला सुरहुरी अगर हम का करिए ऐसे खांस देनी 30 बेर। भाई आप लोग लाइक और कमेंट करेगा अच्छा वीडियो लगा हो तो लाइक और कमेंट करें हम लोग बहुत मेहनत करते हैं वीडियो बनाने में आप लोग सब्सक्राइब करें।